पूरे भारत देश दा राजा हा, अज्ज पालकियां ढोआ दा। समां बड़ा बलवान ऐ, इस समें ने पता निं कुसी सड़का पर खलारी ओड़नी। समें कोलू डरो। उन्नै आखेआ, "सुन मेरी गल्ल, कि तू आखा दा भी तुगी मौती दा डर निं। राजा, मरदा शरीर, आत्मा निं मरदी। आत्मा ना जमदी ते ना मरदी। तू आखेआ तू खंदा निं ऐ, आत्मा निं खंदी, खंदा शरीर ऐ।" जिसलै आत्मा परमात्मा दियां गल्लां कीतियां ना, उस्सा समें राजा राहुगण फटोफट पालकी चों बाहर आया। आखन लगा, "एह् कोई भगवान ते निं जुगड़ी लेआ भी पालकी च, जेह्ड़ा डायरैक्ट गै आत्मा परमात्मा दियां गल्लां करन लगी पेआ? एह् कोई सधारण बंदा निं होई सकदा, जां कोई रब्ब दा प्यारा संत ऐ, ते जां रब्ब गै आई गेदा जेह्ड़ा मेरी पालकी च आनी जुगड़े दा। नेईं ते आत्मा परमात्मा दी गल्ल कोई सधारण बंदा निं करी सकदा।" तो जा दा भी सत्संग सुनना है। राजे राहुगण ने पैर फड़ी ले। उन्नै आखेआ, "महाराज, अपना परिचे देओ, तुस है कौन ओ? दुनिया दी नजरें च सदाई बने दे, दुनिया दी नजरें च जड़ बने दे, शरीर उप्पर कपड़ा बी है निं, पर तुस भगवान ते निं ऐ, तुस सुखदेव मुनि ते निं ऐ, तुस दत्तात्रेय भगवान ते निं ऐ, तुस कौन ओ? अपना परिचे देओ।" जड़ भरत बोलेआ, उन्नै आखेआ, "सुने दा ई, राजे भरत दा नांऽ सुने दा ई?" आखला, "महाराज, ओह् ते बड़ा खानदानी राजा हा। राजे भरत दे राज बिच ते रस्ते बिच सुन्ने दे खंभे लग्गे दे होंदे हे। राजा भरत ते चक्रवर्ती राजा हा।" उन्नै आखेआ, "उ'ऐ ही मी, अज्ज तेरियां पालकियां ढोआ दा।" उन्नै आखेआ, "एड्डा बड्डा राजा।" उन्नै आखेआ, "सुन, तू सत्संग सुनन जा दा पालकी च बेहियै, बौह्, तुगी भी सत्संग सना।" उसलै राजे राहुगण ने जड़ भरत दे पैर फड़ ले, उसी गुरु बनाई लेआ। जिसी लोक सदाई आखा दे हे, उसी गुरु धारी लेआ। राजे राहुगण ने उन्नै आखेआ, "महाराज जी, मेरा मार्गदर्शन करो, मी ते ऐवें इ'यां हंकार दे बिच फुल्ली फुल्ली बौंह्दा हा जे थुआड़े जैसे भारत देश दे राजे पालकियां ढोआ दे न ते मेरे कोल पाप।" उन्नै आखेआ, "महाराज, घ्रिस्ती बंदे दा कल्याण कि'यां होई सकदा? मिगी ओह् सत्संग सनाओ जेह्ड़ा इक घर घ्रिस्ती च रौह्ने आह्ला बंदा, ओह् अपना भला कि'यां करी सकदा?" जड़ भरत ने आखेआ, "राजा, घ्रिस्ती बंदे ने रोज पंज जग करने चाहिदे, ओह् घ्रिस्त बिच रेहियै ओह्दा कल्याण होई जा।" उन्नै आखेआ, "महाराज, जग ते बड़े बड़े बड्डे होंदे, इत्थै इक निं होंदा, पंज कि'यां करने?" उन्नै आखेआ, "नार्मल जग न घ्रिस्ती बंदे लेई, घ्रिस्ती बंदे ने गऊ दा हिस्सा रोज कड्ढना चाहिदा, घ्रिस्ती बंदे ने होम करना चाहिदा। होम, जि'नें घरें होम निं होंदा, उ'नेंगी पितर दोश लग्गी जंदे। होम दे बगैरा पितर दोश लग्गी जंदे। और पितर दोश जि'नेंगी लग्गे दे न, उं'दियां नशानियां केह् न? जि'नें लोकें गी पितर दोश लग्गे दे न, उं'दे बच्चे माता पिता दे आखे निं लगदे। जि'नेंगी पितर दोश लग्गे दे न, उत्थै कलह कलेश निं मुकदी। जनानी बंदे दी निं बनदी, प्यो पुत्तरा दी निं बनदी, सस्स नूंह् दी निं बनदी। जि'नेंगी पितर दोश लग्गे दे न, रुट्टी बनी दी रेही जाग, लड़ाई शुरू होई जाग। एह् पितर दोश दी नशानी ऐ। बच्चे माता पिता दे आखे निं लगङन, एह् पितर दोश दी नशानी ऐ। कारोबार, बपार, दुकान यकदम ठप्प होई जानी, एह् पितर दोश दी नशानी ऐ। एह् सब पितर दोश न। हर समें मन बिच टैंशन रौह्नी, चिंता रौह्नी, आलस शरीर च पेदा रौह्ना, उट्ठने गी दिल निं करना, दो दो त्रै त्रै दिन जूठे भांडे पेदे रौह्ने, एह् पितर दोश दी नशानी ऐ। और पितर दोश जि'नें घरें गी लगदा, ओह् घर तबाह होई जंदे, आस्ता आस्ता ओह् घर खत्म होई जंदे। होम, गऊ दी सेवा और अपने पितरें दा जेह्ड़ा पितर कार्य, अतिथि सेवा, कोई साधु ब्राह्मण आई गेआ, उसी, जिस घरा साधु ब्राह्मण भुक्खा उठी जंदा, उस परिवार दे पुन्न खत्म होई जंदे। और पुन्न कन्नै गै बंदा अमीर होंदा। अज्ज तुस कुसै गी अमीर दिक्खा दे ते ओह्दे पुन्न न। जड़ भरत ने राजे राहु गण गी गुरु मंत्र देइयै ओह्दा बी कल्याण कीता ते अपना बी कल्याण कीता। अज्ज कथा गी इत्थै विराम। जय सीताराम। अज्ज तीसरे दिन दी कथा गी भगवान दे अर्पण। एह् कथा साढ़ा गुप्ता परिवार करवा दा। साढ़े बी.डी. गुप्ता जी, उंदी धर्म पत्नी स्नेहा गुप्ता जी, जि'नेंगी पिंकी गुप्ता बी आखदे। मिगी ते अज्ज पता लग्गा कि पिंकी बी नांऽ ऐ उंदा। हैं? बड़ी अच्छी लगन, भक्ति। और उंदे सपुत्र श्री राघव गुप्ता जी, जेह्ड़े माता पिता दे सरबन कुमार न। सच्च निं आखा ना। माता पिता कोलू पुन्न करा दे न, 7 दिन छुट्टी लेई लेदी ऐ अपने कम्मा च। उंदी बहू रानी डिम्पी गुप्ता जी, महाराज जी, 7 दिन कम्म काज ठप्प करियै आखा दे कि साढ़े माता पिता दी इच्छा ऐ कि इक बारी भागवत कथा होवे। मैं आखेआ, सज्जना, तुस 100 पीढ़ियें दा उद्धार करी, 100 पीढ़ियां थुआड़ियां सुर्गा गी चली गेइयां। ते ओह् साढ़े राघव गुप्ता, डिम्पी गुप्ता जी, उंदियां बेटियां, पूरा परिवार, रिश्तेदार कट्ठे होइयै इस कार्य गी, धर्म कार्य गी करा दे न, सत्कर्म करा दे न। मी ते परमात्मा अग्गें फरियाद करना, परमात्मा, सारे लोकें गी इ'यै लेह् पुत्तर मिलन, सारे लोकें गी इ'यै लेही औलाद मिले, जेह्ड़े माता पिता कोलू अच्छे कर्म करान। इ'यां सरबन कुमार अपने माता पिता कोलू सारे तीर्थ करांदा हा। इस बच्चे उप्पर मैं बहुत खुश हां। आखा दा, महाराज जी, जिन्ने दिन कथा, मैं काम नहीं करूंगा, मैं बस इस कार्य में सेवा करूंगा। और इंदे परिवार दे नां दी ताड़ी मारी ओड़ो इक। तुसें ताड़ी घट्ट मारी, दुख ते नहीं करा दे? नहीं, फिर भी खुश हो सो कि शुक्र है भगवान दा। फिर ताड़ी मारो इस परिवार दे नां। हां, हून मारो। दुख कौन लोक करदे? जेह्ड़े सत्संग नहीं सुनदे। तो इस करियै बड़ा अच्छा, घर सवेरे 4 घंटे पूजा होंदी ऐ, पूरी विधि कन्नै पूजा होआ दी, अपने घर विच पूजा होआ दी ऐ पूरी विधि कन्नै। और इक कथा होआ दी ऐ बड़ी श्रद्धा कन्नै, भाव कन्नै, मिंट मिंट च पुच्छा दा कोई परिवार, महाराज जी, कोई त्रुटि, कोई कमी रवा दी ऐ ते दस्सी ओड़ो। मतलब, इसी श्रद्धा आखदे। श्रद्धा कन्नै कीते दा कर्म 100/100 फल दिंदा ऐ, महाराज। श्रद्धा कन्नै कर्म। बड़ा खुश इस परिवार उप्पर। तो अज्ज कथा गी इत्थै विराम। हुन कल फिर चौथे दिन दी कथा होग। परसों असें कृष्ण जन्म करना। परसों असें भगवान दा अवतार करना इत्थै बड़ी धूमधाम कन्नै। कल जेह्ड़ी ऐ ओह् सूरजवंश दी कथा सनागे, फिर ओह्दे बाद परसों भगवान दा अवतार करगे। ते दिन पता नहीं लग्गना कुसलै निकली जाने। आओ, हून इक गुप्ता होर भजन गाना इ'नें लोक। रोज इक भजन गांदे न, मैं इन्ने धड़ी बसोई लैना, फिर आरती करनी ऐ। जय श्री राम। तो मती मतियां तुसें सारें गी मबारखां, दियाली बी आवा दी ऐ, ओह्दियां बी, ते इस कथा दी। बोल बांके बिहारी लाल।